अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अमां ॾिसी रहा हो महरान टीवी न्यूज़ मां हाँ ज़ारा हुसैन। सब खां पहिरीं हिकु नज़र हिन वक़्त जी ख़ास ख़बरनि ते। चमन में बोगरा चौक वटि JUI नज़रियाती जे नायब अमीर मौलाना अब्दुल कादिर जी गाड़ी वेझो धमाको, 6 ॼणा मारिजी विया, मौलाना अब्दुल कादिर समेत 12 ॼणा ज़ख़्मी। चमन डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल में इमरजेंसी लागू। पंजाब के वडे वज़ीर उस्मान बुज़दार ऐं जहांगीर तरीन ग्रुप में ॻाल्हियूं कामयाब, जहांगीर तरीन ग्रुप तरफ़ां मसला हल थियण जो ऐलान। उस्मान बुज़दार ते मुकम्मल एतमाद जो इज़हार। सईद अकबर नवानी चयो आहे त असां हिकु हुआसीं, हिकु आहियूं ऐं हिकु रहंदासीं, कॾहिं बि जहांगीर तरीन लाइ रियायत नाहे घुरी। वडे वज़ीर समूरा मसला हल कराइण जी ख़ातिरी कराए छॾी आहे। उस्मान बुज़दार चयो आहे त असां इमरान ख़ान जी क़यादत में मुतहद आहियूं, कॾहिं बि कंहिं सां नाइंसाफ़ी न कई आहे ऐं न कंदासीं। इंतकाम जी सियासत PTI जी आदत नाहे, जायज़ ख़दशा ख़त्म कया वेंदा। क़ौमी असेंबली में मुख़ालिफ़ धुर जे अॻवान शहबाज़ शरीफ़ PDM खे फ़ाल करण जूं कोशिशूं शुरू करे छॾियूं। शहबाज़ शरीफ़ मुख़ालिफ़ धुर जे पार्लियामानी अॻवाननि खे 24 मई ते इस्लामाबाद में आजाणो ॾींदो। आसिफ़ ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ANP अॻवाननि खे बि दावत ॾिनी वेंदी। PDM जे ईंदड़ हिकमत अमली ते गौर वीचार कयो वेंदो। गॾजाणी दौरान PDM में इख़्तिलाफ़ ख़त्म करण जे हवाले सां अॻभराई जो इम्कान। इसराइल जे ज़ुल्मनि जो शिकार फ़लस्तीनियनि सां यकजहती लाइ सॼो पाकिस्तान हिकु आवाज़। सियासी ऐवाननि ऐं शाहराहनि ते फ़लस्तीनियनि सां यकजहती जो भरपूर इज़हार। क़ौमी असेंबली जे स्पीकर जी अॻवानी में पार्लियामेंट हाउस खां गॾियल क़ौमनि जे ऑफिस ताईं मार्च। मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में सियासी, समाजी ऐं मज़हबी धुरियुनि जूं एहतजाजी रैलियूं ऐं मुज़ाहरा। वज़ीर आज़म इमरान ख़ान भारत खां वालारियल कश्मीर बाबति 5 अगस्त वारे क़दम ते ॿीहर नज़रसानी जो मुतालबो करे छॾियो। इमरान ख़ान चयो आहे त भारत खे वालारियल कश्मीर में इंसानी हक़नि जी भञकड़ियनि खे रोकणो पवंदो। कश्मीर मसइले ते ॻाल्हि ॿोल लाइ बहितर माहौल जोड़ण जी ज़रूरत आहे। एशिया जो अमन कश्मीर मसइले सां लाॻापियल आहे। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी आम माण्हुनि लाइ PTI जी हुकूमत खे मुल्की तारीख़ जो बदतरीन दौर करार ॾेई छॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त इमरान ख़ान वाहिद हुक्मरान आहे जेको महांगाई जो ख़ात्मो करण बदिरां महांगाई जो नोटिस वठंदो आहे। ॿियनि जे मनसूबनि ते तख़्तियूं लॻाइण खां सवाइ इमरान ख़ान पंहिंजो को हिकु कारनामो ॿुधाए जंहिं मां अवाम खे फ़ाइदो थियो हुजे। इमरान ख़ान इल्ज़ामनि, दावाउनि, वाइदनि ऐं यूटरन खां सवाइ हिन वक़्त ताईं कुझु नाहे करे सघियो। मुल्क में कोरोना वायरस सबब वधीक 102 ॼणा ज़िंदगी जी जंग हाराए विया। 24 कलाकनि दौरान 3070 नवां केस ज़ाहिर। वायरस विघे हयातियूं विञाईंदड़नि जो अंग 20,089 ऐं मरीज़नि जो मजमूई अंग 8,93,461 थी वियो। NCOC मूजिबि कोरोना केस मुस्बत अचण जी शरह 5.95% रही। सिंध में उरड़ी वबाई सूरत अख्तियार करे वई। 1 महीने दौरान 40 खां वधीक ॿारड़ा फौत। ठुल जे ॻोठ अब्दुल हमीद बुरड़ो में 3 वरियनि जो ॿारड़ो जनसार अली बुरड़ो उरड़ी विघे फौत। तालके में 1 महीने अंदर फौती ॿारड़नि जो अंग 27 थी वियो। तंगवाणी जे ॻोठ सुबह सादिक खोसो में वधीक 2 ॿारड़ा उरड़ी सबब फौत थी विया। महीने अंदर तंगवाणी ऐं आसपास वारनि इलाइक़नि में 10 खां वधीक ॿारड़ा ज़िंदगी जी जंग हाराए विया। मासूम जानियूं ज़ाया थियण बावजूद सिंध सरकार सुजाग न थी। मुतासिर इलाइक़नि में उरड़ी खां बचाव वारी वैक्सीन न थी सघी। सिंध हुकूमत ऐं सिहत खाते तरफ़ां हंगामी उपाउ न वठण सबब सवें ॿारनि जूं हयातियूं दाव ते लॻी वयूं।